गरीब घर के लइका ओं दाई, गरीब घर के लइका ओं दाई, अउ बेटा हरौं बनिहार के, बनी भूती ला करके माता, पालन पोषण करथौं परिवार के, पालन पोषण करथौं परिवार के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन हन जगन बाबा जी के यहाँ, अउ जगन बाबा जी ला लोगन मन ह जस सम्राट दुकालू यादव जी के साथ में जहाँ जहाँ भी ओकर प्रोग्राम होथे, वहाँ जगन बाबा जी के दर्शन होथे। ओकर एंकरिंग ला लोग मन ह एकदम बहुत ध्यान से सुनथे। अउ जब भी नवरात्रि, चैत्र नवरात्रि, कुआर नवरात्रि जब भी आथे, हर मंदिर, हर गांव में दुकालू यादव जी के गाना के साथ में ओकर एंकरिंग, ओकर शब्द, तो जगन बाबा जी के स्वागत करत हन हमर चैनल में। जगन बाबा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। तो जगन बाबा, हमन आपके गांव में बैठे हन, आपके यहाँ के गांव अउ आपके गांव के साथ में यहाँ के रहवासी, अपन बचपन के बारे में अपन कुछ बताओ अपन। अब मोर तो गांव पीसे गांव हरे भैया जी, चनखुरी स्कूल में पढ़े हूँ। दुर्ग से 6 किलोमीटर बालोद रोड में स्थित है। कोलिहापुरी चनखुरी के बीच में पीसे गांव शिवनाथ नदी के बीच में स्थित है। बाबा जी, अपन ह एंकरिंग के दुनिया ले, जो सिंगिंग के दुनिया ले, अपन कैसे जुड़े हुए सब चीज से? सबले पहली तो गुरु बनाए ल पड़थे। बहुत झन गुरु बनाए हो एंकरिंग के, सिंगर के, राइटर के। धीरे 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 मोर गुरु मन कर जात गए हूँ, तो थोड़ा थोड़ा माइक देत रहिस, तो माइक पकड़ के मैं धीरे धीरे गुरु मन बतात रहिस, ओकर हिसाब से सीखे हूँ। बाबा जी, जैसे आप मन ह एंकरिंग के दुनिया में आ हो, त दुकालू यादव जी से अपन के कैसे मुलाकात होइस, कैसे ओकर मन के साथ अपन जुड़े हो? सबसे पहले छत्तीसगढ़ राज्य रहिस, तेकर पहली मध्य प्रदेश रहिस। तो मध्य प्रदेश के समय पहली जिला म लोक महोत्सव होय, तो हर जिला के कलाकार मन ल बलाए, अउ हर जिला के बड़े बड़े नामी नामी कलाकार, जैसे दुर्ग जिला के कुलेश्वर ताम्रकार हे, रजनी रजक हे, पूरन साहू हे, ये अपन दुर्ग के जतना भी कलाकार हे, गायक, वादक, सिंगर, रचनाकार, इकर मन के लोक महोत्सव होय। तो लोक महोत्सव में दुर्ग में राजा जगत पाल सिविल लाइन कसारीडीह में एक बार लोक उत्सव होइस मध्य प्रदेश के समय। तब उही समय दुकालू यादव जी के एक गीत ह बहुत सुंदर चलत रहिस, सुआ नाचे सातों बहनिया सुआ नाचे ना, और माटी के दियना, और कब होई तोर दर्शन, ये मन सब चलत रहिस। तो उही समय लोक महोत्सव में बुलाओ दुकालू यादव जी को, ऐसे करके सब बुलाइस। तो उही समय मैं ह देखे ल गे रहूँ सुने बर, चल न तहूँ जाबे, तोर आवाज़ अच्छा रहिथे, थोड़ा अनाउंस कर देबे कि कोई कलाकार बोलिस तो महूँ चल देहूँ। तो ओ समय कुलेश्वर ताम्रकार एंकरिंग करत रहिस, तो थोड़ा देर के लिए विराम करिस, फिर मोला माइक दिस, तो फिर मैं एंकरिंग करे हूँ। तो फिर वहीं से दुकालू यादव जी अउ मोर मुलाकात होइस राजा जगत सिविल लाइन कसारीडीह दुर्ग से, लोक महोत्सव से। तो जैसे दुकालू यादव जी के हर गीत रहिथे, ओकर पहले आप मन के छोटे से एंकरिंग बहुत पॉपुलर हे छत्तीसगढ़ में। तो ये आइडिया, ये जो विचार हे कि गाना के पहले हमन ला अतना लाइन के आप मन के सुनाना, एकर ये विचार काकर दिमाग में अइसे हवय? अब वो तो ऐसे हरे भैया, मोर आवाज़ ला सुनिस दुकालू भैया जी, ये तो बाबा जी आपके आवाज़ बहुत अच्छा है, वॉइस अच्छा है, ऐसे करके धीरे धीरे थोड़ा से दोस्ती हो गए, प्रेम हो गए, तहन फिर बोलथे तोर आवाज़ अच्छा है, तो गाना वाना में एकाध ठोक में अनाउंस करबे मोर गीत में कि हव भैया केहेंव। तो फिर महूँ कुछ डायलॉग लिखे रहे हूँ, दुकालू यादव जी के भी डायलॉग रहिस हे। फिर एक ठो जंवारा दर्शन आइस, बहुत धूम मचे छत्तीसगढ़ में, केके कंपनी से निकलिस, तो वहीं से शुरू होइस मोर डायलॉग ह। गरीब घर के लइका ओं दाई, गरीब घर के लइका ओं दाई, अउ बेटा हरौं बनिहार के, बनी भूती ला करके माता, पालन पोषण करथौं परिवार के, पालन पोषण करथौं परिवार के। फिर भैया गीत आइस, आबे आबे वो दाई, मोर घर के चटनी बासी खा के जाबे वो। फिर जंवारा दर्शन में एक अउ गाना रिहिस, जोत जंवारा के विसर्जन के, जोत जंवारा होथे माता, विसर्जन तोर। आँखी ले आंसू ढरके छलकत हे मन। तब ये गाना जब निकलिस, तो वही में एक डायलॉग रिहिस, "माँ, इतनी दर्द सहे हैं, हम कुछ नहीं कहे हैं, तेरी ममता में डूब कर माँ, तेरे भाव में बहे हैं। माँ, जो कुछ मैं लहराता हूँ, तेरे आशीर्वाद से जस गीत गाता हूँ। मैं तुझे रो रो कर मना लूँगा माँ, बेटा हूँ तुम्हारा, मेरे आंसुओं से तेरे चरण धोकर प्रसाद पा लूँगा माँ। माँ, तू ही तो काबा, तू ही तो काशी, तू ही तो गिरजा गुरुद्वारा है। माँ, तू ही दुर्गा, तू ही चंडी, तू ही काली है माँ, तू ही अपने भक्तों की रक्षा करने वाली है माँ।" एकर बाद फिर कैसेट बनते गिस, डायलॉग चलते गिस, बहुत सारे अइसे भैया के गाना में अनाउंस करते गे। तो बाबा दुकालू यादव जी से तो आप तो जुड़े ही हो, बहुत जाने माने सिंगर हे। ओकर अलावा अउ कौन कौन से कलाकार मन के साथ आप मन काम करे हो छत्तीसगढ़ के? सबसे पहले तो मैं छत्तीसगढ़ के उत्तम तिवारी, जो फिल्म लाइन के आज बहुत बड़े निर्देशक हैं, जब सीडी कैसेट समय वही भैया मोला पॉपुलर करिस, जितना भी एल्बम है जो कैसेट के, जेमे कविता वासनिकी जी है, कुलेश्वर ताम्रकार जी है, एमे अपन दुरुग से भी है, रायपुर से जितना भी कलाकार है, पुराना कलाकार है, उकर मन सन बहुत से काम करे हूँ। तो बाबा जी, आप मन हा, ये तो आपके जीवन के एक सार होगे। एकर पहली जब आप मन हा ये सब चीज से जुड़े नहीं रहे हो, तो आप मन बचपन में का का चीज से संघर्ष करे हो, का का चीज से आप मन ला जीवन में आप मन ला चुनौती आइस हवय? अब पढ़ाई जीवन में तो पढ़ते रहे हूँ, तो पढ़ाई जीवन में स्कूल लाइफ में अइसे चले वार्षिक उत्सव और 15 अगस्त है, 26 जनवरी में, तो सर मन बोले, "तोर आवाज़ अच्छा है, एक ठो गाना गा देना, कुछ भी सुनाना," ऐसे ही। तो वो बखत लता मंगेशकर के गाना चले, "ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनके जरा याद करो कुर्बानी।" बस एक मुखड़ा गाँव तो बोलथे सर, "तो ये गाना, तोर आवाज़ अच्छा लगत बेटा, ते गा।" तो वहीं से मोर गायकी के शुरू होइस स्कूल लाइफ से। अउ जैसे रायपुर छत्तीसगढ़ में बहुत, रायपुर में बहुत बड़े-बड़े स्टूडियो हे, कहाँ-कहाँ आप मन के रिकॉर्डिंग होथे, कौन-कौन से स्टूडियो में, कौन-कौन से निर्माता निर्देशक, अउ बहुत सारा फिल्म मन में भी आप मन दिखे हो, तो ये सफर आप मन के कैसे रहिस हे? अब भैया, स्टूडियो के हो तो सबसे पहले स्वरांजलि स्टूडियो है, जो हमार रायपुर में भोला भैया के, स्वप्निल स्टूडियो है, एसबी स्टूडियो है, आशिक स्टूडियो है। स्टूडियो तो रायपुर में इतना सारा स्टूडियो कि मोला खुद मालूम नहीं। सुंदरम स्टूडियो है, कटक स्टूडियो है, जो उड़ीसा के आके कटक वाले मन यहीं सार्थक स्टूडियो खोले। मतलब ऐसे छत्तीसगढ़ के कोई जो स्टूडियो होही, जो मैं हा नहीं गए हूँ, हर स्टूडियो में जाकर अपन शेर शायरी, डायलॉग, माता के भक्ति के गीत संगीत ला निकालत हूँ। तो दुकालू यादव जी के कार्यक्रम के अलावा आप मन कहाँ-कहाँ एंकरिंग करथव? अउ कुछ दर्शक मन ला जैसे आपसे संपर्क करना है एंकरिंग के माध्यम ले, तो कैसे कर सकथे आप मन से? अब आजकल हे भैया, फोन हेबे, फोन के माध्यम से हो जथे। अउ गाँव ला जानतेच हेबे, नाम पूछत आ जथे। आदमी नामी आदमी रही तो मसान गिन में रही तब वो चल दी। वैसे पूछत पूछत आ जथे, फोन हेबे, नंबर है, अउ पता करके घर भी आ जथे। हाँ। तो दुकालू भैया के अलावा अउ कहाँ-कहाँ आप मन एंकरिंग करथव, कैसे-कैसे? अब मैं तो भैया रामायण में भी जात हूँ, जैसे गांव में रामायण वगैरह होथे, प्रतियोगिता वगैरह, सम्मेलन होथे तेमे, और फाग प्रतियोगिता है, डांस प्रतियोगिता है, झांकी प्रतियोगिता है, और छत्तीसगढ़ के जितना पारंगत गीत संगीत के कुछ भी होत रहिथे धार्मिक, तेम बुला लेथे, चल देथों, डांस प्रतियोगिता है। अउ आप मन के यूट्यूब में बहुत सारा गीत मन भी डले हुए हे, तो एंकरिंग से, होस्टिंग से लेके गायकी के जो सफर हे, अउ कौन-कौन से गीत आप मन के डले हे, कहाँ-कहाँ मिलही, लोगन मन कैसे सुन सकथे आप मन के गीत ला? सबसे पहले सुंदरानी वीडियो वर्ल्ड में बहुत सारा मोर गीत हेबे, जो मनोज भोई के गाना हरे, ओकरे प्रोडक्शन कृत में निकले रहिस। गावंव तोर भजन भजन, तोर बेटा जगन भजन भजन, गावंव तोर भजन। ए विदेशी भजन हरे भैया, जैसे दूसरा देश के हरे, अंग्रेज मन गाए, तेला मैं अपन छत्तीसगढ़ी में निकाले हूँ। एकर पैरोडी हरे, हरे हरे शंभो शंभो गुरु महादेवा शंभो शंभो। एक अउ लेडीज गाए विदेशी, इच गाना ला। भजो मन राधे राधे, राधे गोविंदा राधे राधे। अंग्रेज मन गाए छत्तीसगढ़ी अउ हिंदी ला। तो मैं सोचेंव, जब अंग्रेज मन हा छत्तीसगढ़ के गीत ला गात हे, तो मैं काबर छोड़ंव? मैं मोरे नाम से बना लेथंव। गावंव तोर भजन भजन, तोर बेटा जगन भजन भजन, तोर बेटा जगन। संझा बिहनिया आरती लागंव, भोग लगावंव, प्रसाद पावंव। आ हो हो, आ हो हो। दुर्गा भवानी जग कल्याणी, तोरे कृपा ले सबो परानी। आ हो। रखबे तोरे चरण, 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 तोर बेटा जगन, जगन, भजन, गावंव तोर भजन, तोर बेटा जगन। बहुत बढ़िया, बहुत अच्छा लगत हे हमन ला। अउ बाबा जी, ये तो होइस आपके जो गायकी के सफर के शुरुआत, वो आपके एंकरिंग के। एकर अलावा जो आपके परिवार में, आपके कौन कौन हे आपके परिवार में? मोर माँ बाप तो भगवान से प्यारा हो गए। तीन बच्ची हे, एक बच्ची बड़े के शादी हो गए, दू लइका मन पढ़त लिखत हे, खेती किसानी, बीवी बच्चा मन सन, हमो परिवार सन। तो आप मन तो एती ओती में कभी व्यस्त हो जात हो, तो आपके घर वर के देखभाल, खेती बाड़ी, ये सब कौन देखथे आप मन यहाँ? बस अब मैं कलाकार हीरो बन के निकल जाता हूँ। लोग लइका बर फार्म हाउस बना दे हूँ, अपन ऊंचे रहे रहिथे। अच्छा, तो आप मन के फार्म हाउस भी है? जी, जी। तो बाबा जी, आपके घर के अभी हम आपके घर ला घूमत रहेन, तो आपके घर में बड़े से बजरंग बली के मूर्ति है। एकर पीछे कैसे आप मन ह बजरंग बली के इतना बड़े भक्त हरव कि आप मन के या पूर्वज के देन है कि का चीज हरे? अब वो का है, मैं साधक करत रहे हूँ, तो हनुमान जी सपना दिस, ऐसे ऐसे बनाना है बेटा की, तो ओकरे सिस्टम से हनुमान जी के हिसाब से चलता हूँ। तो आप मन देख सकत हो कितना अच्छा मंदिर बाबा जी के घर में बने हवय। अउ देवी जी के सामने हम बैठे हन, माँ भवानी के सामने बैठे हन। त मैं हा बाबा जी से एक प्रश्न अउ करना चाहूँ कि जैसे आप मन संगीत से जुड़े हो, तो ओकर बाद से आपके जिंदगी में का का परिवर्तन आइस हे? अब संगीत से जुड़े के बाद तो कलाकारी में भी मान, सम्मान, इज्जत, नाम, पैसा, शोहरत, सोना, चांदी, घर, दौलत सब मिले भी। तो एकर बाद से आप मन हा का का चीज आप मन खरीदे हो, अपन घर बनाओ का कुछ खरीदे हो का, ये सब चीज के बारे में अपन बताते हो। अब कलाकारी में तो भैया मैं तो ज्यादा बड़ तो नहीं, थोड़ा बहुत खेती बाड़ी खरीदे हूँ और डबल बिल्डिंग मकान बनाओ, इधर हनुमान जी अभी तैयार हो तो मोर 5 लाख के खर्चा कर चुके हैं। वैसे तो रही गाड़ी घोड़ा सब चीज, कार मोटर, ओला बेच डरे हूँ, फिर वो ले लूँ मम्मी का। हाँ, अब माता जी के आशीर्वाद हमेशा आपके साथ रही। तो बाबा जी, आपके जो भव्य रूप है, आपके जो ड्रेस गेटअप है, एकदम यूनिक है, तो ये रूप ला कैसे आप मन धारण कर रहे हो? कैसे सोच है कि नहीं, मोर ऐसे टाइप के मैं चलूं, मैं कलाकारी क्षेत्र में जाऊं तो हर कोई पहली नजर में देख के समझ जाए कि हाँ, ये बहुत बड़े कलाकार है। अब ऐसे रही समय गुरु बनाए रहे हूँ बारह द्वार में, और गुरु जी मोला शिक्षा दे ज्ञान के, जो यंत्र मंत्र तंत्र के, और श्री माली मुनि में जुड़े हूँ, और वही गुरु जी के चोला चढ़ा, तब से थोड़ा से कलाकारी में घुसे हूँ। एक आध दू ठन अउ डायलॉग जो मन अपन हा गीत के बीच में जो पॉपुलर है, अउ जेला अक्सर अपन हा एंकरिंग करथव, सुनाथव, एक बार अउ अपन हा मतलब एक आध ठन जो प्रचलित है सुना देते हो। मैं छत्तीसगढ़िया हूँ, मैं छत्तीसगढ़िया हूँ, ए मोर माटी हे चंदन, ए कार्यक्रम देखे सुने बर आहो, करत हूँ अभिनंदन, करत हंव अभिनंदन। माथ म गुलाल लगा के दाई दुर्गा के गला म माला पहिरात हंव। कार्यक्रम सुने से पहिली माता के नाम से सुग्घर ताली बजात हंव, माता के नाम से सुग्घर ताली बजात हंव। तमन्नाओं की दुनिया तो लोग बसाते हैं, तमन्नाओं की दुनिया तो लोग बसाते हैं, पर पाते वही जो यहाँ तकदीर लेकर आते हैं। मैं नहीं चाहता कि मुझे इनाम मिले, जस भजन गाने का कुछ दाम मिले। मैं तो सिर्फ ईश्वर से ही चाहता हूँ, आप सभी ये कार्यक्रम सुनने वालों को शिव का धाम मिले, शिव का धाम मिले। सावन के महीने में पानी की तंगी, हजारों महल है रानी की तंगी। सावन के महीने में पानी की तंगी, हजारों महल है रानी की तंगी, करोड़ों भिखारी है दानी की तंगी, बुद्धिमान है ज्ञानी की तंगी, बुद्धिमान है ज्ञानी की तंगी। कार्यक्रम में आए हैं ताली की तंगी, ताली की तंगी, ताली की तंगी। कलाकार ह ताली के भूखे रहिथे, अउ ताली बजथे त ओ जगह उत्साहवर्धन होथे। तब वो ताली जब तक नहीं बजही, तब तक कलाकार के उत्साहवर्धन नहीं बढ़े। बचपन से जगन बाबा जी के आवाज ला सुन के मोला भी काफी दिन से जगन बाबा से मिले के इच्छा रहिस हे। अउ आज मैं अपन आप ला बहुत धन्य मानत हूँ कि जो बचपन से जेकर आवाज ला सुनत हूँ, ओकर से मुलाकात होगे। जगन भाई, दू शब्द अपन बोल दो मोर चैनल के लिए। सीजी हॉलिक जेन बढ़िया चैनल हे, छोटे मोटे कलाकार मन सब जुड़त हे। मैं छत्तीसगढ़ के जम्मो भाई मन ला निवेदन चाहत हूँ, चाहे वो तरिया में रहे, परिया में रहे, समुंदर में रहे, चाहे पहाड़ में रहे, चाहे घर में रहे, चाहे खोली में रहे, जम्मो छत्तीसगढ़िया भाई मन से मैं निवेदन चाहत हूँ, जिस सीजी हॉलिक के जो चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, कमेंट करो। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। धन्यवाद जगन बाबा जी।